कि सिंघा टांगल हो, पेट देखब तो लगे कि आंगनबाड़ी के तसला हो, और गोड़ देखब तो लगे कि शीशो के जड़ी हो। लेकिन तबो प्रथम पूजा भइल बा। ऐसे कहला मनुष्य के पान का तो मनुष्य के तन का तो गजगर दाना, मनुष्य के तन का तो गजगर दाना। सब देवता में पहले होखेरा पूजना, सब देवता में पहले होखेरा पूजना। नैया हमर पराल भावधार एक गजानंद बाबा, नैया हमर पराल भावधार गजानंद बाबा। आज तो सोचे भैया डरामुआ वाला हाल भइल बा हमनी। एगो यही तरह बाबा दशहरा में ड्रामा होत रहे है ना, तोर खरिहानी में बौराहा कहीं के प्रमोद के खरिहानी मंच पर ड्रामा होत रहे। एगो हनुमान जी के पाठ ले रहन, अशोक वाटिका में माता सीता बाड़ी, और ओइजे उतर के और भगवान के मुंद्रिका दिखा देला के। अब रस्सी लगैले बा, और रस्सी के सहारे ओकरा आके सीता जी भी कूद जाए के बा। अब रस्सी धइले बा, पेठारी के पूंछ बनैले, एकदम एक रंगा ओढ़ले, सेनुर लगैले, एकदम हनुमान जी एकदम तैयार बाड़े पाठ करे खातिर। आज जब ही रस्सी के सहारे आवे के बा, सीता जी हिजा बाड़ी, हनुमान जी वो हिजा बाड़े, वो हिजा से हिजा आवे के बा। आज जब ही वहां से चल लेना, तल के बीच में रस्सी काट सीता जी के पास गिर गई बेचारा। और सीता जी तो सोचत रहे कि पाटे नु आदा करे आइल बा। सीता जी कहते ओह लल्ला तुम रामदूत है, अब तक कहाँ तक सोन कुतिया मुआ दबो मार के। पहले ये बताओ कि रस्सी कौन काटलक? हम दर्द से मरे थे, आई लल्ला कहे थे। वही हाल आज हमनी के होइल। हमनी पीरे से मरे थे, ओकरा गोल्डा फेसा दया कर दी गौरा जी के लाल सुमिरन में बाबा। यही तरह 6 महीना चल गए बहारा, एगो लड़का कमाए तो 4 गो चीज बाबा सीख के आए। यस, नो, वेरी गुड, थैंक यू। अब गाँव में टोले मोहल्ले बकई चले। अब जो शक बकाई लेकिन की वाह ज्ञान गंगा में DAV लाड बुढ़ा 6 महीना का 6 साल तक पढ़ाता, आई अंग्रेजी नहीं खे जानत। ई कौन दादा कहाँ विद्यालय में ढूकल जे 6 महीना में कुल अंग्रेजी घोंक के आ गई बा। अब कुल लइकन शक बकाइल बड़े सो। एक दिन ट्रेन पर संजय भैया चौंक गईले, चौंक गईले वो तो 4 गो अंग्रेजी जानत रहे। अब बगलवा वाला के अटैची भुला गई। सबसे पूछे कि रउआ ले ले हैं? कहले कि ना। रउआ तू ले ले हैं? तू देखले हाँ? अब ओकरे भीरू चल गए अंग्रेजिया वाला भीरू। कहले कि अटैची तू ले ले है? कहले कि यस। कहलक कि दे? कहले कि नो। वही खींच के कहते कि वेरी गुड। कहले कि देवे अटैचिया की ट्रेनवा से बहरी बीग दिया। कहले कि थैंक यू। वही आलाज हमनी के भइल बा। दया कर द गौरी जी के लाल
सुमिरन में बाबा होई अत पहिले दया कर द गौरी जी के लाल सुमिरन में बाबा पहिले बोलाई ना ए पंकज भैया यही तरह एगो श्राद्ध भइल रहे ना लकड़ सुंघवा के यार पसुरा मुआ वाला यल वाला लकड़ सुंघवा के श्राद्ध अब जा अब कहला पैसा देता नहीं छोड़ी 31 के प्रोग्राम कहा है सलेश? हाँ पोखरा पंचायत के पूर्व अध्यक्ष हैं हमरा विनय भैया। परशुराम का जन्मदिन है। श्राद्ध में कुल लोग इष्ट मित्र गोतिया परिवार बंधु बांधव बाबा पहुंचल रहन एगो अलबलाह पहुंच गई। अब वो कहलक से आई हो से सब कोई लोग हथी उ न हथी लोग हो के हो जे मरल हल ओकरे बदे उ पूछे छे कहले कि उ न हथी लोग कहल बे पौरा कहीं के अरे तो उनके न काम क्रिया आई से हथी सब कोई आयल कहले कि मर गल थी कैसे हो कहले कि वो आलू के खेत हल्ती जोताई हैं से एगो बैला छटा के भाग गलाई वो बैला के धरे के फेरा में गेल थी एगो बांस के घेरान हले लगवल वो घेरान में एगो खपचोलिया हले ना पेट में ढूक गए तो अब वो पगला के देखिए कहब है ना मर्दे तो भाला कह भगवान के असीम कृपा हलै जे पेटवा में घोपल है और न तो आँखिया में घोपते हली तो बड़ी दिक्कत हो जाए अरे मर गल थी से दिक्कत ना है। तो चली माता रानी के दरबार में दुनिया में बहुत से देवी देवताएं हैं लेकिन हम कहते नहीं माता से बढ़ के ना कोई देवी है न पिता से बढ़ के कोई देवता है। जिसके घर में माता पिता हंसते हैं उसी को घर में देवी देवता बसते हैं चाहे वो जिस जाति जिस पार्टी जिस धर्म जिस मजहब को वो मानता जानता हो। इसीलिए किसी शायर ने कहा रोजा रखो या उपवास रखो बेटा तो वही है जो बुढ़ापे में अपने माता पिता को पास रखो। ठीक ठीक अभी बात बहुत बहुत शुक्रिया बड़े बड़े रुपया का पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। अरे माता पिता से बढ़ के ई देवी दुनिया गाँव बजावता रहा हारमोनिया काहे डिस्टर्ब करो तोरा भाई सीटी ना मारे दूगो चीज बड़ा बाउर हो जाला माइक में के सीटी रोड पर के गीटी दुगवाऊ हो स्टेशन पर के बैठल और गोतिया के ऐठल उ रहे दे अबरी में कहला है सही बात ऐठियन तब को कहा अरे उसे क्या जरूरत है पूजा और पाठ की जो जिंदगी भर सेवा किया है माँ और बाप की। माता पिता के सेवा करी सब काम और बन जाए। माता से केहू उधार ना भइल बा। काहे हो वेरी गुड थैंक यू। माता यजमाती जन्माती है माता सृष्टि की रचना कराती है माता लाख दुख सहती पर जीभ नहीं लाती कौड़ी की नाम बिक जाती है माता की ममता समंदर से गहरी अमृत की बूंद को पिलाती है माता
कृष्ण ई तो ममता के गाछी हो तो पत्थरों पर धूप की जमाती है। हाय हाय बोलो रहा बाबू। एगो माता रानी से भक्त कहता कहता तो सिर पर सवार होके आज मोर मैया रउआ बीन दुनिया में केहू ना खेवैया। सिर पर सवार होके आजा मोरी मैया रौरा बीन दुनिया में केहू ना केवई। और क्या कहता बैजू बाबरा के माई गरिमा बढ़ावलू मूर्ख कालिदास के पंडिता बनावलू। बैजू बाबरा के माई गरिमा बढ़ावलू मूर्ख कालिदास के पंडिता बनावलू। अल्लाह समर में बजितल लड़ैया अल्लाह समर बीच जितले लड़ैया दया दृष्टि फेर द नया हमर भई। बहुत समय ले लेनी माइक के डिस्टर्ब से एक खातिर हम क्षमा प्रार्थी हैं। हाँ जी। हनुमान जी के वंदन अभिनंदन करो।